कयां थो त हू असांजे हिन नंढड़े मेड़ाके में शरीक थिया आहिनि। हेठि वेठल मुंहिंजा हमदर्द साथी दोस्त नौजवान IB जा NTS जा पुराणा बुज़ुर्ग दोस्त समूरा वेठा आहिनि। असुल थोरो हक़ीक़तूं हुयूं जन दोस्तनि खे ख़बर न हुई। ऐं हिन पिंडाल में उन्हनि सभिनी खे हक़ीक़तूं सम्झायां थो त छा थियो आहे छा न थियो आहे, तंज़ीमी सूरत हाल। असुल हक़ीक़त तव्हांखे ॿुधाईंदो हलां त असां समूरा दोस्त जेके हूं उस्ताद हूं। उस्ताद जो कमु हूंदो आहे त पैगाम पहुचाइणो, तालीम ॾियणो, हर शइ उहो उस्ताद जे थ्रू उहो मैसेज वेंदो आहे। असां हिते लीडरशिप त कयूं था, पर उन जी सुञाण बि थियणु खपे त असांखे रजिस्टर्ड करण वारो, हिन एशिया तंज़ीम खे रजिस्टर्ड वारो करण वारो उहो केरु आहे? उहो त इंडस्ट्री आहे, जेको 1951 में इंडस्ट्री डिपार्टमेंट असांखे रजिस्टर्ड कयो हो ऐं असां उहा तारीख़ खे दोहरायूं था। हाणे थियो छा आहे त जेके हीअ धड़ाबंदी जो तंज़ीमूं शिकार थी वई आहे ऐं हिन वक़्तु माना उन सां वेसाघाती थी आहे। उहा कीअं थी आहे? उहा इन करे थी आहे त असांजे मर्कज़ ते ॿधुरियूं वेठियूं आहिनि। ॿधुरियूं वेठियूं आहिनि, उहो हर को पंहिंजी धड़े खे अलॻि जेको आहे सो पंहिंजी पहचान कराए थो। बाबा तव्हां पहचान त अलॻि करायो था, पर घटि में घटि पेटल ऑफ तंज़ीम एशिया जी वॾे में वॾी तंज़ीम आहे। तव्हां हिकु छो उस्ताद खे वोट जो हक़ त ॾियो। हाणे तव्हांखे ॿुधायां मां त 3 सालनि में असांजी इलेक्शन थींदी आहे। 3 सालनि खां पोइ उहो दस्तबरदार थी वेंदो आहे उहिदेदार, ऐं पोइ इलेक्शन थींदी आहे, उस्ताद खे वोट जो हक़ मिलंदो आहे। वोट जो हक़ मिलंदो आहे, उहो उस्ताद वोट जो हक़ मिलंदो उनखे त ज़ाहिर आहे हाणे ॿ धुरियूं इलेक्शन में ईंदियूं आहिनि, हिकिड़ी धुर खटंदी आहे, हिकिड़ी हाराईंदी आहे। बाबा उन खे बि 5 साल गुज़री विया आहिनि त इलेक्शन नथी थिए। कारण इहो आहे त हू मथे मर्कज़ ते ठहनि कोन था, माना इख़्तिलाफ़नि जे वर चढ़ी वई आहे। पाण में जॾहिं ठहनि त 3 सालनि खां पोइ इलेक्शन थिए न। भला हाणे नथा अचनि त हाणे छा थिए? पोइ ॿई धुरियूं, सिकंदर जतो इहो नालो तव्हां ॿुधो हूंदो, पोइ वियो सखर में हाई कोर्ट में। सखर हाई कोर्ट में वियो, उते हुन वञी पटिशन दाख़िल कई, साईं ही जेके खटियल आहिनि इलेक्शन नथा कराइनि। बाबा छा थिए? चएसि हाणे तव्हांजे थ्रू थिए। हुन छा कयो? कोर्ट सॻोरी लेटर कढई इंडस्ट्री डिपार्टमेंट खे त बाबा तव्हां वञो, वञी इलेक्शन करायो। हाणे उन जी निगरानी में इलेक्शन थियणु खपे न, या मां हिते अचे चेयरमैन खे हिकिड़े ॾींहं में हलफ़ खणाया ऐं चवां त हाणे असांजी इलेक्शन थी वई। ईअं कॾहिं बि न थींदो। असां जेकॾहिं हिन महिल दावा सां चवां थो, तव्हांजे साम्हूं मां वेठो आहियां, हीउ मैसेज ॾियां थो त बाबा असांजे तालुके में अचो, इलेक्शन करायो न, उस्तादनि खे वोट जो हक़ त ॾियो। तव्हां कीअं तालुके जा सदर थियो? तव्हां वटि कहिड़ी लिखत आहे? मां चवां थो त मूं वटि कोर्ट जो नोटिस पियो आहे, जेका इंडस्ट्री डिपार्टमेंट आहे उन जी निगरानी में इलेक्शन थिए। उन जी निगरानी में इलेक्शन कीअं थिए? भला कराइण वारा केरु आहिनि? उहे बि त असांजा उस्ताद आहिनि। भला हूअ मथां निगरानी कंदी, पोइ असांखे मारे त कोन विझंदी कोर्ट, या असांखे मारींदी त कोन इंडस्ट्री। बाबा तव्हांजा हुजनि या असांजा हुजनि, आहिनि त उस्ताद न। उस्तादी पेशे सां वास्तो आहे, पोइ भली तव्हांजा हुजनि, पर निगरानी त हुन हूअ करे न। कोर्ट जो इहो हक़ बि न आहे, या इंडस्ट्री डिपार्टमेंट जो इहो हक़ बि न आहे त उहा निगरानी करे। बाबा तव्हां ग़लति हो। बाबा छा में ग़लति हूं? कोर्ट जे थ्रू कोर्ट लिखियो आहे त इंडस्ट्री डिपार्टमेंट इलेक्शन कराए, पोइ तव्हां छो नथा इलेक्शन करायो? तव्हां छो कासरो? तव्हांखे त हक़ ॾियणो खपे, उस्ताद खे इलेक्शन में अचणु खपे। तव्हां अचो। हाणे चवनि था हलफ़ खयो अथऊं, पर इहो गैर कानूनी खयो अथऊं। गैर कानूनी खयो अथव त तव्हां इहा शइ तस्लीम कयो। अचो उस्तादनि जी दरबार में, अचो उस्तादनि जी कोर्ट में, इलेक्शन खटी वियो, मां तव्हांखे लिखी थो ॾियां। पर जे मां खटंदुसि, तव्हांजो हक़ आहे, तव्हां मूंखे इलेक्शन में हार बि पाराईंदो ऐं ईंदो बि सही। असुल हक़ीक़तूं इहे आहिनि। जेका इंडस्ट्री डिपार्टमेंट इलेक्शन कराई आहे, उन निगरानी कई आहे ऐं कोर्ट जे थ्रू कई अथई। असां जेके हिन महिल वक़्तु 15 जनवरी ते नॉमिनेशन फार्म 10 ॾींहं अॻु में मां हुननि खे मैसेजूं कयूं, फेसबुक ते लिखियो आहे त अचो उस्ताद खे वोट जो हक़ ॾियो। तव्हां वोट जो हक़ ॾींदव त इलेक्शन तॾहिं थींदी न। नॉमिनेशन फार्म वठंदव तॾहिं इलेक्शन थींदी न। बहरहाल तव्हां दोस्तनि खे जंक्शन जी ख़बर न हुई, उहा तव्हां खां इन करे शेयर थो कयां त जेके असां दोस्त आया आहियूं उहो कोर्ट जे थ्रू आया आहियूं। इंडस्ट्री डिपार्टमेंट खे उहो ग़लति था सम्झनि, उनखे न सम्झणु खपे त हुन त निगरानी कई आहे।
उस्ताद असांजा इलेक्शन त कराइण वारा उस्ताद आहिनि जेके अॼु बि मरकज़ी पेट्रोल ऑफिस में वेठा आहिनि। उहो त निगरानी थी करे, कंहिं यूनिट में ॿुधाए त इंडस्ट्री डिपार्टमेंट वारो को माण्हू आयो हुजे। बाबा कोन आयो आहे, कोर्ट जे थ्रू असां आया हूं, असां लीगली हक़ ते हूं। अॼु बि चैलेंज था कयूं त जेकॾहिं कोर्ट जे थ्रू असांखे नोटिफिकेशन बि मिलंदो, इंडस्ट्री डिपार्टमेंट जे थ्रू असांखे मिलंदो, असां हक़ ते आहियूं, उस्तादनि जे हक़ जे ख़ातिर लड़ूं था। बाक़ी तव्हां 100 हार पयो, तव्हांजा मथे बि क़ाबिल क़बूल न आहे। तव्हां दोस्तनि जी महिरबानी, जेके हिन असांजे प्रोग्राम में असांजे मेड़ाके में शिरकत कई अथनि, समूरनि सीनियर दोस्तनि खे, जूनियर दोस्तनि खे मुबारकबाद पेश थो कयां। महिरबानी साईं, तव्हां दोस्तनि जी महिरबानी।